ई धरती पर हमारा नाम के कौन गंदा प्रचार करत रे गौड़ तनियो कनी के ले के हमारा चरनिया में पटक तो कौन भैया ई कहाँ पटका गनी जा हो? ई तो हमरो नहीं बुझात खेसारी। ई भोजपुरी में कौन पैदा हो गई जोन पवन खेसारी के संग ही पटक देलस? अरे हमारा पेटवा में से सिक्स पैकवा कहाँ छिटा गइल? देहिए पातर लगे लागल। तोरा देही के लागल बा। हम त रेंज रोवर में बैठ के निकल रहनी शूटिंग पर। हमर रेंज रोवर बा कहां बिया रे? अरे मर्दे दूसरा लोक में आ गनी जा। त्राहिमाम बाबा त्राहिमाम। अरे कौन गलती हो गइल हमनी से कि हमनी का अचानक खेजा के पटका गइनी जा? ते हमारा के कहाँ गजा पियत देखले बड़े कहत रे कि बाबा के बूटी है असली प्रसादी खइब तो देहिया में एनर्जी ले आदी। गाजा पियो खैनी मिला के नाचो कंवरिया कमरिया हिला के। अरे हमारा नाम पर खाली गाजा के प्रचार करत रे। ना ना महादेव जी हम रौरा कहीं नहीं गाजा पियत देखले। उ त राइटर लिख के देले रह त गा देले रहनी हम। तो राइटर कुछ लिख के दी ते गा देबे हमार देब दमरुआ से कपड़ा फाटी जाई। माफ कर दी महादेव जी। ना देखी बाबा उ बात नहीं खे। उ तो मान लीजिए से पब्लिक जैसन डिमांड करला वैसन हमनी के गावे के पड़ेला बाबा। ई तो इंटरटेन बा एगो एकरा के लेबे के जरूरत बा बाबा। है त्रिशूलवा से दूहरा दे देमनु त मैं इंटरटेन भुला जीबे। हे भोला से त राजनीति बतियाइबे हम जानत तनी ते कतना बड़ नेता हवे। अरे ना तो हमारा बताओ के ना। बाबा हमारा से तो बेसी ना खराब नु गावता ऊपर मुदवा ओकरा के तो तू कुछ कहते नहीं का पटकबे ना कइला। उहे ना आई गुंजनवा का गइले बा कहता कि शादी करा दो लवर से तो घरे ना जाइब देव घर से। अब बताई महादेव जी। तो तेही नु लकीरिया खिचले बड़े ऊपर उचलता जी अभी नु हम तनिक भुला गेल बनी। तनिक अभी नु 2 महीना पहले लड़ाई कइले रहला सो एक दूसरा के बाप बने में लागल रहला से कि हम लकीर खिचनी तो हम खिचनी। माफ कर दी महादेव जी। आता न देखो सो अत करबा सनु तो तनिक छतिया पर चढ़ी के हम तांडव कर देब। भोजपुरी में हमरा के केहू गोलियों मार दी ना बाबा तो हमारा खातिर केहू बोले वाला नहीं खे। सब खुश हो जाई कि जगह खाली हो गइल। गइबो आज भर ढील दी कावर का ना छील दी तो के सपोर्ट करी तार? हां के तार सपोर्ट करी? सही बात। आता ना तनिक अत कर तार सनु मार दे भाई देखसन बबुआ हमरा के खीस मत पर हई त्रिशूल के पीड़ा बर्दाश्त ना कर पैबसन। एगो हम तनी के लास्ट मौका देतनी सुधर जसन। सुधर देब जा। अति तो तनी के तना कर तार सनु मन करते कि तीसरी अखिया खोल दी। ना, समझ ले ना पवनवा? ए है पहला ब्रांड पवन सिंह ही है। नाम के आगे जी ला के बोलिए बाबा। आई रे दादा महादेव माफ कर। मार देव की भस्म हो जीवो मार देव के जेल छिटा जइबो। ए हमारा धरती के भक्त लोग ऐसन मलेच्छ गायक के नइखे सुने के। ई गांजा के प्रचार कर रहल बाड़े सन गांजा के प्रचार।